आजा हाँ भाई का तुम घोड़ा ना हाँ भाई ओहो एते छोटिया जे टिके बड़ो बाग तो एते सान सान जणा पड़ुछ ना घोड़ा आउरी पड़िबो सानो अछि ये बिस्कुट भी खाई दिया ना हाँ बिस्कुट सब घास भी खान ना आइडिया उठे ओहो हेटा गोटे भल हो बहुत दिन पर भाई घोड़ा देखते मिलला हाँ आजा ताकू दुटा आजा हाँ आराम से खाते हाँ खत्म अब ভালো ये भी ভালো बागर कंटेंट मिलले कहबो भाई निहाती निहाती भाई